वलिकुम हीअ यारहीं ऐं ॿारहीं क्लास जेके आहिनि इम्तिहानी फार्मनि जा ॾिहाड़ा आहिनि ऐं स्पेशली उन्हनि शागिर्दनि जे लाइ हीउ विडियो पैगाम मूं ठाहियो आहे त जिन असां दाख़िला वरिती ऐं पंहिंजी कराई त उन में सारा शागिर्द स्टिल अञां ताईं बि रहियल आहिनि जंहिंजे हवाले सां वक़्तनि मुख़्तलिफ़ विडियोस बि रखिया जंहिं कारण इहो हुयो त उहे असां ताईं न पहुची सघियां ऐं उनजो हिकु सबब त इहो असांखे ख़बर पई त उन मां काफ़ी सारा शागिर्दु हुआ जिन ॿियनि इदारनि में यारी में दाख़िला वरिती ऐं उतां इनरोलमेंट भरियो असां बि जेको आहे सो आरज़ी तौर ते जेको उन्हनि जो विदाउट मार्कशीट ऐं जेको आहे सो ॿियनि सर्टिफ़िकेटनि जे जेके असां वटि थोरा घणा सर्टिफ़िकेट उनजा हूंदा आहिनि उन बुनियाद ते जेको आहे सो असीं छो जो रिज़ल्ट उन टाइम में न आई त मार्कशीट न हुई बाक़ी जेके कुझु सर्टिफ़िकेट हुया ऐं शिल्प जे बुनियाद ते असीं हुननि जा जेको आहे सो इनरोलमेंट मोकिलिया हाणे उहे खोड़ सारा एनरोलमेंट वापसि आया आहिनि ऑब्जेक्शन में पियल आहिनि ऐं स्पेशली उहे बि एनरोलमेंट ऑब्जेक्शन में पियल आहिनि जिन शागिर्दनि जी एलिजीबिलिटी जिन ते लागू थिए पई जेके हैदराबाद बोर्ड खां हटी करे ॿियनि बोर्डनि मां जिन जी मैट्रिक थियल हुई उन्हनि सभिनी खे माइग्रेशन ऐं जी एलिजीबिलिटी जी प्रोसेस मां गुज़रणो हुयो त उहे सभई शागिर्द उन्हनि जी अंडर ऑब्जेक्शन में पई आहे त अहिड़नि सभिनी शागिर्दनि जे लाइ ई मैसेज आहे उन वालदेन जे लाइ उन

त ज़ाहिरा ॿ एनरोलमेंट वञण जे करे उन जा जेके बि एनरोलमेंट आहिनि उहे जेको आहे सो ऑब्जेक्शन में पियल आहिनि उन जे लाइ बहितर इहो थींदो त जेके बि शागिर्द आहिनि उहे काले सां राब्ते में अचनि ऐं पंहिंजे एनरोलमेंट जे बारे में कंफर्म कनि ऐं स्पेशली जेके एलिजीबिलिटी वारा जेके बि कैंडिडेट आहिनि उहे त एनी हाउ जेको आहे कन्सर्न क्लार्क वटि अचनि ऐं जेकॾहिं हुन जी एलिजीबिलिटी जेको आहे सो परमिशन सर्टिफिकेट निकितल आहे त उहो कंसर्न क्लार्क वटि जमा कराइनि त जीअं उनजी आराम सां जेको इनरूमेंट वारो प्रोसेस थी सघे रिज़ल्ट बि अचण वारी आहे ऐं इम्तिहानी फार्म जेको आहे सो तमामु जल्दी जेको आहे सो असीं उहे बि भरींदासीं त जेके रिक्वायर्ड शयूं आहिनि उन जे लाइ जेको आहे सो हिकु दफ़ो कॉलेज खे विज़िट कयो ऐं जेको आहे सो अव्हांखे ख़बर पइजी वेंदी कहिड़ियूं शयूं आहिनि जहिड़ियूं आहिनि कहिड़ा फार्म आहिनि जेके ऑब्जेक्शन में आहिनि त हीअ पब्लिक मैसेज सिर्फ़ु शागिर्दनि जी रहनमाई लाइ आहे ऐं महिरबानी कयो कॉलेज जे मामलनि में वालदेन ऐं शागिर्द जेके आहिनि उहे जेको आहे संजीदगी सां ऐं असां जेके मैसेज रखूं था उनखे संजीदगी सां वठनि छो त इन सभिनी शयुनि जे लाइ हिकिड़ो ड्यूरेशन हूंदो आहे हिकिड़ो टाइम हूंदो आहे टाइम गुज़रण खां पोइ अक्सर शागिर्दनि खे परेशानी थींदी आहे त साईं असां आया आहियूं असांजो कमु नथो थिए असां रुलूं पिया त असांजो कमु नथो थियो त ज़ाहिरात जेके डेट फिक्स कजनि थियूं उन्हनि ते जेकॾहिं विदइन टाइम जे अंदरि असां शयूं पहुचाईंदासीं बोर्ड ताईं या कंसर्न यूनिवर्सिटीस ताईं त उहे असांजा मामला सिधा हलंदा पर जेकॾहिं विदइन ड्यू डेट शयूं नथियूं थियनि त पोइ ज़ाहिर हुनजे लाइ परेशानी थिए थी शागिर्द खे परेशानी थिए थी ऐं वालदियुनि खे परेशानी थिए थी त उन सभिनी परेशानियुनि खां बचण लाइ हिकिड़ो बहितर तरीक़ो इहो आहे त जॾहिं वीडियो अवां ताईं पहुचे थी या जेके मैसेजिस ॾिनल नंबर आहिनि असां वटि एडमिशन लिस्ट में त उहे जॾहिं असां तव्हां ताईं पहुचायूं था त महिरबानी करे उन मैसेजनि जो रिप्लाए ज़रूरु कंदा कयो असीं रोज़ाना जे बुनियाद टे चारि सौ कैंडिडेट खे मुख़्तलिफ़ हवालनि सां जे हवाले सां इम्तिहानी फार्मनि जे हवाले सां उनजे अटेंडेंस जे हवाले सां असीं मैसेजिस कंदाऊं न हुजण जे बराबरि रिस्पॉन्स हूंदो आहे तमामु को हिक अधि को वालदेन अची पुछंदो आहे मैसेज आयो आहे नंबर ते मुंहिंजे ॿार जे हवाले सां छाजे करे आयो आहे त महिरबानी कयो पंहिंजे तइलीमी इदारनि सां तावन शेयर कयूं था उहे पंहिंजे नोटिस में वठी करे हिकु दफ़ो ज़रूरु कॉलेज खे विज़िट कयो इहो तव्हां लाइ तव्हांजे औलाद जे लाइ तमामु घणो बहितरु थींदो पाकिस्तान ज़िंदाबाद